कमेटी से अभी शक्ति खुटा है। खुटा, शक्ति खुटा को कोतनी मिट्टी के द्वारा स्नान कराया जा रहा है। तो और हेलो, मांडवा निवासी की सुरगुजा फूल के द्वारा उसका मुकुट बनाया जा रहा है, उसे सजाया जा रहा है, उसका श्रृंगार किया जा रहा है। सुरगुजा फूल के द्वारा शक्ति खुट श्रृंगार किया जा रहा है, उसको सजाया जा रहा है और सवाई घास के द्वारा उसका मुकुट बनाया जा रहा है। अक्कुन अदिनो मगहा पीठ ती और सब ती खुटामती खजती नंग्है शक्ति खुटन और की श्रृंगार और अक्कुन 15 और लाल और अदिन मुखा तार की अदिन पगड़ी कमार अनारो। तो इदिन नंग्है शक्ति खुटा के पूजा मना लगी रई। और अक्कुन नमस्कार, नमस्कार। धुवन मल्ला, मल्ला। अरे धुवन उठी जलवाना के मल्ला। धुवन, धुवन जलवा गे। हाँ। 19 मल्ला, धुवन जलवा गे। मल्ला अबे 10 है, कौन है? नहीं, नहीं, नहीं। अगरबत्ती उंदर मल्ला करना। अगरबत्ती उंदर करना। अगरबत्ती मल्ला जलवा। तो माने, जब तो मनो, होमा बित्ती मनो, अदिनो, और ख़ोख़ा तरा जे थोड़े देर गे ढाक डमन बंद ननोर चिओर, अक्कुन नंग्है ओहमा पाड़ो, अनादि विनती ननोर।